वाला बैठल मानी दूगो रुपयो देता नहीं या हमरा के आशीर्वाद देता नहीं। कावना माई के बल से कावना माई के बल से दुनिया के माई है केकर कहबो। अरे कौन माई है यह तो हिंदू में कमी बजाने के चलते देवी देवता लोग अपन पावर नहीं देखाओ। हमनी में इतना कमी अपना में तो बांटिए दिल में चौ बड़का हमन छोटका हुआ है दुकान टोला है दुकान टोला है ही करो कनी लोग बंटवारा को दिलवा सर्वे ही करे पहले कोइले बालू देवतो लोग के सर्वे लोग को दी हो का हो आ तो ओही टोली के दुर्गा जी हो है बभन टोली के हो बाप रे मुसहर टोली के हो हां गोण टोली के हई बताई दुर्गा जी कोनो टोला टोली के होई चंदा मांगे जाई ना लोग कहे कहाँ खाती आयल बड़ा आ तो हम बभन टोली खाती ना हम बाबा टोली के दुर्गा जी के ना दे मोहि टोली वाला में दे हमरा गांव के दुर्गा जी ना है जागता ना है हमरा गांव के जागता हो आ सुतता कहाँ के दुर्गा जी हो ई करो के बांट के लोग हमरे के क्षमता के कमजोर कर दल बन वैसा ही कहत रे कौना माई के उस संसार के माई है केकर माई कहीं। अरे कौन माई है अरे दुनिया के माई अरे कौन माई है तारा दोदू के माई है कावना दादा के है अबली ना अबली सबे का के कहत रे कौना दादा के कतना दादा बड़े तारा रौरा के लेके 67 जोड़ा बाप रे बाप घर सुमारी भइल बरे आए 68 जोड़ा तोरा दादा बड़े हाँ बाप रे बाप एक और जाना बढ़ल हुई है तो 136 जोड़ा तेरा बाबजी हो गए बताई ना कौन दशा होत हुई सर्वे के कागज उठल बड़े सब बिटर आ गइल बा याद बा जे कौन नंबर के हो अभी को सोशल मीडिया पे देखो तो एगो के 26 को लड़का भइल बाड़े सन और टोंचे भी या कहते हैं हमें कोई दिक्कत नहीं है अभी और 36 को हो जाएगा तो कोई दिक्कत नहीं। गुलाम करें सब मनिहे सना हम इनसे कमेंट कहें मैडम अब से निवेदन है जितने बच्चे हैं सबको गेहूं निकाल करके बेरी में ठूस दीजिए कार्तिक में निकाल दिया जाएगा। तनी शर्मा जी हुरका उठाई तो अरे यह तो महादेव जी के डीजे है महाराज हाय बुरबको में चलाक ए सही का नवंबर में बियाह हम रोपले बानी बुरबक हो त बैल लेकिन बुद्धिमान के काम करेला बियाह लगे से रोपले बने अपने सब बोलता हर बियाह केकरा से भइल बताइए कर लेको के बियाह हम आदमी से ना करते पाड़ी से कर जाए आदमी से आदमी है ऐसा नहीं लोगों बियाह काट देता ई महादेव के सही डीजे ह तो जायज कल ह बबुआ एक बेर महादेव के जे नाम लेला ओकर जिंदगी भर के गलती क्षमा हो जाला एकर नाम हम महादेव डीजे मिलने का पता शमशान घाट आयकर प्रोपराइटर भूत पिशाच अभेंजु बादक ई झिंगुर हवा अठेकईता लीलगाय हवन झलवहिया लो कीड़ा मकुड़ा रवा गाड़ी के ड्राइवर घोड़पड़ास अरे उन नचनिया बिस्कुटिया अबे हजी अपने हम तपस्या बैल है बैल धनी बड़ा ये छक बहादुर बैल खत्म कर दे हर जोते वाला बैल बुझल हो हम अपना बिहारी लोग के ढोवे वाला बैल है पोकना हमरा का हरो में नद बचा टायरो में नो सब खतर वतार फेंक दे तनी हे कनी के बढ़ा दी हेलो हेलो सब कम हो गइल बा उठाई तनी हई हमरा चेला के दाब देले बन एकदम हेलो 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 एकर आई 27 रहलो बढ़ाई भैया हेलो 4 नंबर बुल्लू बा बुल्लू हेलो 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 तीनों नंबर तने उठा दी भैया हेलो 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 ठीक बा
दरवाजा खोल। अरे लाल रे चुनरिया माई के, अरे लाले बारे ओ हराबा ए रामनी मिया तरबा, ए रामनी मिया तरबा, तमाई के लागी दार परवा ए रामनी मिया तरबा, तमाई के लागी दार परवा ए रामनी मिया तरबा। अरे दूध के कारवा हाथ समिता लावरवा रामनी मिया तरबा, दूध के कारवा हाथ रामनी मिया तरबा, दूध के कारवा हाथ समिता लावरवा रामनी मिया तरबा, दूध के भगवा बोलल बा कहरवा ए रामनी मिया तरबा, चल भाई भगवा बोलल बा कहरवा रामनी मिया तरबा, चुनरिया ले ले भैया, चुनरिया ले ले भैया, चुनरिया ले ले, चुनरिया ले ले भैया, चुनरिया ले ले भैया, अरे थार से भैया चुनरिया ले ले भैया, चुनरिया ले ले भैया, चुनरिया ले ले, चुनरिया ले ले भैया, चुनरिया ले ले भैया, अरे थार से भैया चुनरिया ले ले, अरे निमिया ससुर माई के निमिया हो नहीं हरबा रामनी मिया तरबा, निमिया ससुर माई के निमिया हो नहीं हरबा तमाई के होता जय जय करबा रामनी मिया तरबा, होता जय जय करवा रामनी मिया तरबा, लास्ट में हनुमान जी के जय बोलल जाए। एक बाद